तोर महिमा हे महान गा मोर मयारू किसान, तोर महिमा हे महान गा मोर मयारू किसान। कोनो तोला अड़हा कहिथे, कोनो तोला अड़हा कहिथे, कोनो कहिथे गा सुजान। तोर महिमा हे महान गा मोर मयारू किसान। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। अउ संगवारी हो, आप मन जानत हो कि हमर सगा कार्यक्रम में हमन नवा नवा, हमर छत्तीसगढ़ के नवा हो चाहे पुराना हो, जम्मो प्रकार के कलाकार मन ला हमर सगा कार्यक्रम में लेके आवत इथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे संगवारी हो। अब हमर बीच में आज बैठे हे जो कलाकार ला देखत हो, ओखर मन के गीत ला हमन ह जो है बचपन से जो है आकाशवाणी में, रेडियो मन में जो है सुनत आत हन। यदि हमन बात करन ओ गीत संगीत के, तो ओखर मन के जो गीत संगीत में जो छत्तीसगढ़ के माटी के महक हे, खेती किसानी के जो बात हे, भरपूर हमन ला जो है सुने बर मिलथे, देखे बर मिलथे। और बात करन यदि, तो हमर बीच में हवे गंगादास मानिकपुरी जी, जिखर मन सन हमन जो गोठ बात करबो अउ जानबो कि इखर मन के जो कला संगीत के जो क्षेत्र में कइसे जो है शुरुआत होइस हे, आकाशवाणी में कइसे पदार्पण होइस हे, विस्तार से जानबो संगवारी हो। बिल्कुल आपन बने रहो। तो संगवारी हो, देर न करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला चालू करथन गंगादास मानिकपुरी जी से। मानिकपुरी जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर मोर मितान चैनल में। आपो मन के बहुत बहुत धन्यवाद हे, अउ मोर मितान चैनल के सुनइया जम्मो दीदी भाई बहिनी मन ला मोर डहर ले गाड़ा गाड़ा जोहार हे। सर, ये बताओ, आप मन ह जैसे जो गीत ला आप मन के हमन बचपन से सुनत आत हन आकाशवाणी में, तो रेडियो के माध्यम से, कैसे टाइप के आप मन के जो है गीत संगीत में जो है रुचि होइस हे बचपन से? यदि हमन बात करन तो के साल के रहे हो आप मन ह, तब जो है ये संगीत के क्षेत्र में आप मन के रुचि होए बर लगिस हे? अपन पढ़ाई जीवन में, अपन स्कूल मन में जो 15 अगस्त, 26 जनवरी होए, तो ओमे सर जी मन ह कविता, गीत सब गवाए। तो ओमे गुरु जी रहिस हे अपन जेन पढ़ाए प्रधान पाठक, वो लोक संगीत के बहुत बड़े मास्टर रहिस हे, वो ह सब गीत मन ल गवाए। तो आवाज़ के वो ह बहुत धनी रहिस हे। जी। आवाज़ ल पहचाने के कोन चीज़ ह काखर आवाज़ में अच्छा मीठा हे। तो अपन गायन तो स्कूले जीवन ले ही चालू करे हन, पढ़ाई जीवन से। जी। अउ ओकर बाद फिर गांव में नाच पार्टी, नाचा पार्टी होए, खड़ी साज वगैरह मसाल लेके सब करें ओ समय घर में। तो मोर यहाँ पिताजी खुद जोकड़ बने ओमे, तो बड़ा गांव मन में ध्यान से देखन ओला, वहीं से इसे अपन ला रुचि होइस, गीत संगीत ओ समय अच्छा लगे गावे, तो अपनो ल होइस के अपनो ये क्षेत्र में जा सकत हन का। तो संगीत के वजह से पढ़ाई भी बहुत कम करे हन अपन। जी, जी। एमे रुझान ज़्यादा हो गए, पेपर ओपर होए तभो कार्यक्रम में चल देना छोड़ के, या स्कूल के फंक्शन हो तो कुछ भी होए चल दो, ऐसे टाइप के में रुचि लग गए। तो जात जात फिर आगे बढ़ते बढ़ते बहुत ज़्यादा बढ़ गए, तो मैं बहुते ज़्यादा रुझान हो गए संगीत में। एकर से पढ़ाई लिखाई भी बहुत स्तर कम में होए हे। कहाँ तक होए आप मन के पढ़ाई? मोर पढ़ाई उसे 12वीं तक के होए हे, बाद में फिर प्राइवेट कर कुरा के इसे बीए फाइनल कर चुके हूँ मैं। जी, जी। पहली कौन से इसे लोक संस्था रहिस हे जेकर से आप मन जुड़े हो, ओकर बाद फिर आप मन ह लगातार ये संगीत के क्षेत्र में रहे हो? ये ह 1987 में चंदन माटी करके अपन गाँव में खोले रहेन पार्टी। तो ओमे ओतका मोर रोल नहीं रहिस हे, एक दोस्त रहिस हे, वो बढ़िया पेटी ओटी बजाए, गाए वाए भी, लेकिन ओमे दू चार ठन इसे गीत अपन लिखे रहेन, जेला ओमन बांध के अपन हिसाब में गाए। ओ समय अपन ले हारमोनियम वगैरह के ओतका ज्ञान नहीं रहिस हे। जी। तो उमन जब कार्यक्रम जाए ना, तो अपन देखन बहुत अच्छा है ऐसा करके। एक बार ओमे जो गायक रहिस ना, ओकर तबीयत खराब हो गए, तो कही गाही कोन? तो बोलिस, "जब गीत लिखे तेने लेग जौन कुछ तो गाही इसे करके।" तो वो दिन ले फिर एक अपन अच्छा बांसुरी वादक रहिस हे, लक्ष्मी नारायण वैष्णव जी, ये सब गुरुजी मन जानथे ओला बहुत अच्छी तरीका से। वो कहिस, "तोर गायन ठीक है, बाकी चीज ला छोड़ दे, गायन करो।" तो वो दिन ले फिर अपन गायन में लग गए। गायन में लगे। तो आप मन वो संस्था में जो है गायन के रूप में? हाँ, गायन के रूप में। जी, जी। तो ओकर बाद वो पार्टी में आप मन कितना दिन तक रहे हो? वो ह लगभग 90 तक चलिस वो ह। जी। 90 के बाद बंद हो गए, ओकर बाद फिर अपनो काम धंधा में लग गए। जी। तो उस समय 12वीं करे के बाद ऐसे घर में खेती किसानी, हल्का फुल्का खेती किसानी करे, ओमे जुड़ गए रहन। बाद में फिर सोसाइटी में लगे, तो सन 1994 में सोसाइटी में लगे, तो गुरुजी के एक मकान रहिस हे रोड में दू मंजिला, तो रात के अपन चतुर साहू जी जब हारमोनियम बजाए, अपन तैयारी करे, तो बिल्कुल घर के सामने रोड के ओ पार अपन बैंक रहिस हे, तो बैंक में हमन रात के सोवन। तो जब ये बजे ना, तो एक कान में गूंजे, तो अपन सो नहीं सकन। 12-1 बजे जब सोए ना, ओकर बाद फिर हमन सोवन। जी। तो ऐसे सुनत सुनत, मतलब, एकदम दिमाग में तो ऐसे लगे मन में कि साहू जी के साथ में हमू चलतेन का कार्यक्रम में, हमू जुड़तेन का करके। लेकिन सौभाग्य कब मिलिस? 1997 में आकाशवाणी रिकॉर्डिंग होइस, तो गुरुजी भी ऑडिशन दे ल गे रिहिस हे। जी। तो ये ऑडिशन से वापस आत रहिस, तो हमर 27 तारीख कइसे कुछ रहिस। तो अपन कछेरी चौक में जब गुरुजी हमला मिलिस, तो हारमोनियम, तबला बोह के आकाशवाणी हमन जात रहेन बस स्टैंड से। अच्छा। तो पहचानत रहिस हे, देखिस, ओ मेर बातचीत होइस, तो फिर तबला मास्टर ला छोड़िस भी कि कल इंखर इंटरव्यू करा के आकाशवाणी में वापस सब झन आना करके। वो दिन सन 1997 से फिर माटी के फूल में जुड़े, ते आज तक जुड़े हों ओकर निर्देशन में। जी, जी। तो अभी हमर दर्शक मन ला आप मन कौन से गीत सुनाना चाहो आप मन के? अब मैं सबसे पहली अपन गायन में एक किसानी गीत हे बढ़िया, जी। है ना, ओला हमेशा मैं दिमाग में रथे भी, अउ अच्छा लगथे भी, एकर सेती किसान मन सन जुड़े हों तेकर सेती। जी। तोर महिमा हे महान गा मोरे मयारू किसान, तोर महिमा हे महान गा मोरे मयारू किसान। कोनो तोला अड़हा कहिथे, कोनो तोला अड़हा कहिथे, कोनो कहिथे गा सुजान। तोर महिमा हे महान गा मोर मयारू किसान, तोर महिमा हे महान गा मोर मयारू किसान। बरसत पानी कमरा खुमरी ओढ़ के करे किसानी, हाँ, हाँ, ओढ़ के करे किसानी। कभू घाम कभू जाड़ जनाथे, कभू पसीना आत, हाँ, हाँ, कभू पसीना आथे। तभो ले तैं हा करे किसानी, तभो ले तैं हा करे किसानी भुइयां के भगवान। तोर महिमा हे महान गा मोर मयारू किसान, तोर महिमा हे महान गा मोर मयारू किसान। वाकई में निश्चित रूप से अद्भुत जो है आप मन के गीत है और स्वर है सर, पूरा जो है किसान के जो वास्तविकता ला जो है ये गीत के माध्यम से दर्शाए हो। तो रचना आप करे हो स्वयं कि आपके गुरुजी करे हे? रचना हा मोर स्वयं के, और एमे संगीत तो हमर चतुर साहू गुरुजी दे हे। जी, जी। और जतेक मोर गीत हे प्राय प्राय में, तेमे संगीत वही देथे। जी। तो मोला संगीत के बारे, संगीत दे ला तो नहीं आए, संगीत ओखर निर्देशन में ऐसे बांध के कहीं तोड़ना है, तेला ऐसे करना है, वो बांध के देथे, तो फिर हमन गाथन। जी, जी। तो जब भी आप मन हा ये जो किसानी के जो गीत गाए हो, तो आपो मन हा खेती किसानी करे हो कि अभी भी करथो कि नहीं? नहीं, खेती किसानी अभी भी करथों। घर में 5 एकड़ जमीन है, जी। है ना, खेती किसानी अभी भी करथन, पूर्व में भी करत रहेन खेती किसानी। लगभग आप मन के आकाशवाणी में कितना गीत रिकॉर्डिंग होही? अब वो लगभग 100 से ज़्यादा गीत हो गए होही। अच्छा। रिकॉर्डिंग। और कार्यक्रम के दौरान यदि हमन बात करन तो छत्तीसगढ़ के अलावा भी आप मन हा कहीं बाहर गए हो, ओखर जिक्र करना चाहो? नहीं, तो ओखर पहली तो जब से माटी के फूल संस्था में जुड़े चतुर साहू के निर्देशन में, तो अपन छत्तीसगढ़ के ऐसे कोई जिला नहीं होही जहाँ अपन कार्यक्रम नहीं दे होबो। जी। छत्तीसगढ़ के अलावा जैसे मध्य प्रदेश है, उड़ीसा है, महाराष्ट्र है, यहाँ भी मतलब कार्यक्रम दे ल गे हन। जी। आप मन के जन्म कहाँ हो है और रहना कहाँ होथे? मोर जन्म स्थान तो ग्राम बुधवारा है, सहसपुर लोहारई ब्लॉक में, और अभी वर्तमान में यहाँ लोहारा से 7 किलोमीटर उड़िया कला है, वहाँ अभी हूँ। जी, जी। और सर्विस कौन गांव में है आपके? सर्विस प्रॉपर लोहारा में है। लोहारा में, जी। और यदि हमन बात करन बचपन में, जैसे कोई ऐसे होथे कि देख, एखर ला देख के हमू गातेन, ओखर ला देख के हमू सीखतेन, ऐसे करके, तो बचपन में कोई गायक कलाकार मन ला जो सुना हो, जो आप मन के काफ़ी पसंदीदा रहा है? नहीं, पसंदीदा हा तो साहू जी रहिसे। हमर क्षेत्र में लोक संगीत के मामला में प्रथम कबीरधाम जिला में, जी। तो वो रहिसे माटी के फूल। तो जब छोटे-छोटे रहन, यहाँ के जब दसरहा आन गाँव से, जी। तो अपने जमात पारा में हर साल दसेला में माटी के फूल कार्यक्रम होवय। बड़े से बड़े कार्यक्रम बाकी दिन होवत रहिस होही, ओला नहीं जानन, लेकिन अपन ओ समय छोटे जब रहन ना, तो यहाँ माटी के फूल कार्यक्रम होय, तो दर्शक वहाँ बैठे के भी जगह नहीं रहे, छानी परवा में भी बैठ के देखन जगह नहीं मिलो। ओला देख के ऐसे लगिस कि गीत संगीत दिल ल छुए, अउ आज भी छूथे। तो वहाँ से कैसे रुझान बढ़िस कि स्कूल जीवन में तो रहिस हे, तो फिर देखेन गुरुजी मन ला देख के फिर लिखना सीखेन, फिर बांधना सीखेन, इसे करके आत आत अब आज गुरुजी के संरक्षण में आज 1997 से अभी तक चलत हन। सर, यदि हमन बात करन तो अभी के जो गीत संगीत और पुराना जमाना के जो गीत संगीत, जो लोकगीत और अभी के जो गीत हे, काफ़ी कुछ हमन ला परिवर्तन देखे बर मिलथे। नवा नवा गीत गायक कलाकार उभरत हे। कैसे देखथव आप मन ह पुराना जमाना के जो पुराना समय के जो लोक विधा है, लोकगीत है, और अभी के वर्तमान में कैसे नजर आथे आप मन ला? अभी के जिन लोक संगीत कहे जाए और पुराना, एमे जमीन अउ आसमान के अंतर है। पहली कोई भी चीज ल लेके एक ठन विधा रहे, जैसे ढोला मारू वगैरह है, लोरिक चंदा है, खड़ी साज है, ऐसे एक विधा ल लेके एक कलाकार उत्पन्न होत रहिन हे। अउ आज वो विधा विलुप्त हो गए हे। आज खाली प्रेम प्रसंग में देखत हे आज के कलाकार मन, हमू मन हन ओमे, लेकिन वो रोचकता जेन होना चाहिए, वो जेन वजन होना चाहिए, वो नहीं हो सके। जैसे अभी गुरु जी के सबसे अच्छा प्रचलित गीत बतात हूँ, रेलगाड़ी भागत हे सना नना। ये बहुत धूम मचाथे, कार्यक्रम भी देत रहेन तो अभी भी आकाशवाणी में बजथे भी। तो कोई भी चीज ल देख के जैसे विश्लेषण करना है तो वो नहीं कर पाए, तो कहीं के मुड़ी कहीं के पूछी इसे ला के जोड़त हे। और आज दर्शक दीर्घा ला जैसने पात हे वैसने परोसत जात हे, तो ये अच्छा चीज भी नो है। अपन संस्कृति ल बचाए खातिर तो हम ही मन ल लड़े लगही ना। जी, बिल्कुल। और संस्कृति आज है तो कलाकार के जगह में जिन संजो के रखे, जे मंच के माध्यम से या रेडियो के माध्यम से या दूरदर्शन के माध्यम से दिखात हे, लेकिन गलत चीज ज़्यादा परोसे जात हे और सही चीज ला कम परोसे जात हे। लोकगीत में जो बात है वो अभी के जो गीत में तो नज़र ही नहीं आया, कहे जाए तो। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं आया। हमर दर्शक मन ला कौन से गीत सुनाना चाहू आप मन? एक ठन बहुत अच्छा रचना है हमर गुरुजी के, रानी तोर मया में ददरिया करके, ओला सुनात हूँ। बिल्कुल सर। रानी तोर मया मा, रानी तोर मया मा, मोर जिनगी फंदा गे वो बुंदेला कस नार, जइसे ढेखरा मा, हाय रे, हाय रे, हाय रे, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार। तोर सुध मा होगे दीवाना गिंजरा खोरे खोर वो, तोर सुध मा होगे दीवाना गिंजरा खोरे खोर वो, एती ओती चारों कोती लेवत रहिथंव सोर वो, एती ओती चारों कोती लेवत रहिथंव सोर वो। रानी तोर मया मा, रानी तोर मया मा, मोर जिनगी फंदा गे वो बुंदेला कस नार, जइसे ढेखरा मा, हाय रे, हाय रे, हाय रे, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार, जइसे ढेखरा मा, जइसे ढेखरा मा अरहज गे करेला के नार। वाकई में सर, निश्चित रूप से बहुत सुघर सर। कई ठन ऐसे जो शब्द रहिथे जो आज के जो युवा साथी ओमन ह ऐसे ऐसे जो है शब्द ला घलोक नहीं जानत होही, जो छत्तीसगढ़ी जो आप जैसे ढेखरा के हव, कई झन भाई मन ह जानत भी नहीं होही निश्चित रूप से, जो शब्द के आप मन ह लोकगीत में प्रयोग करे हो निश्चित रूप से। सर, आप मन के जो गायन के जो क्षेत्र में अउ गायन के अलावा आप मन अभिनय या फिर गीत उत लिखे के या कुछ अउ ऐसे कुछ कोशिश करे हो कि नहीं आप मन? नहीं, गीत तो लिखथों, लिखे हो, लेकिन अउ अभिनय के नहीं है और गायन है। बस गायन के है और लेखन में भी थोड़ा लेखन में है। जी, जी। तो आप मन जैसे अभी सर्विस में, अभी सोसाइटी में प्रबंधक हो आप मन ह। जी। तो ओखर बीच में भी ये भी संगीत से आप मन के जो जुड़ाव है, कैसे टाइप के समय निकालथव घर परिवार में कैसे आप मन ला सपोर्ट मिलथे कि नहीं मिले? नहीं, घर परिवार में सपोर्ट मिलथे। घर में ऐसे अब लइका मन बड़े बड़े हो गए, पढ़थे, कॉलेज भी है पढ़त, तो मोला थोड़ा भी ये चीज़ है डिस्टर्ब लगथे। जी। तो जैसे अभी गुरुजी ल देखो, लइका है, मतलब एक कमरा है अलग, वैसे प्रकार न महूँ एक ठन कमरा बना दे हूँ। वहाँ जैसे बैठना रहथे अपन ला 2 दिन, 8 दिन, 4 दिन में ना, तो जाके वहाँ बैठ जाए, जतेक देर बजाना गाना अपन रियाज करना है कर लो। जी। और जैसे अपन समिति प्रबंधक हन, तो समिति के काम ऐसे है कि 24 घंटा आप ला किसान के बीच में रहना है। जी, बिल्कुल। ओकर समय नहीं दे पान, बहुत कम समय। जैसे गुरुजी बोलथे, अमुक जगह रामायण है, जाना है, फोन करके बताथे, तो ठीक है, जैसे जाए के साधन रथे, तो मन निकल जाथे, अपन मोटरसाइकिल में चल देथन। जी, जी। लेकिन गिरत अपटत पहुँचना रथे, ऐसे है। पहुँचना रथे, जी, निश्चित रूप से। हाँ, अब वो पहली का जो समय मिलना चाहिए ना, वो समय, अब भाग दौड़ के जिंदगी है, निश्चित रूप से। तो ओमे समय बहुत कम मिल पाथे। जी। तब वो अभी आकाशवाणी में हन, गुरुजी के निर्देशन में जाते रहथन आकाशवाणी में। अब अभी कोरोना काल चलत है, तो अभी 2 साल हो गए, रिकॉर्डिंग भी नहीं होय। जी, जी। तो अभी इसने घरे में चलत है सब। सर, जाए के बेरा होवत हे, हमर दर्शक मन ला कुछ आप मन कहना चाहो, अउ अभी के जो नवा कलाकार हे, ओमन ला कुछ संदेश देना चाहो आप मन? मैं तो जतेक नवा कलाकार भाई आज उपजत हे, एक दू ठन गीत लिखिन, अपन बढ़िया स्टूडियो में गिन, रिकॉर्डिंग करिन, जैसने पाइन तैसने गइन, शब्द के ठिकाना नहीं है। आज माँ बाप या परिवार के साथ बैठ के एक साथ वो गीत ला नहीं सुन सकन, न वीडियो में देख सकन, तो ये हमर संस्कृति नहीं है। और मैं तो युवा साथी मन ला कथों कि कम से कम ये चीज़ अगर प्रस्तुत करत हो, तो कम से कम अपन संस्कृति ला जहन में उतार के, और हम अगर एक परिवार में बैठे दर्शक ते हैं, ओला अगर अच्छा चीज़ दिखाबो तो अच्छा चीज़ ग्रहण करी, खराब चीज़ नहीं देखा। ये एक सोच होना चाहिए, लेकिन वो सोच आजकल नहीं जमे युवा पीढ़ी में। एक गीत गइन, बढ़िया ऑडियो वीडियो बनिन, कहाँ ल करिन, का करिन, यूट्यूब में डाल दिन। आज आदमी के रुझान भी मोबाइल से उतरत जात है। कोई अच्छा चीज़ दो। बिल्कुल। जैसे आज हम एक संदेश लेथन कि चंदैनी गोंदा खुलिस। चंदैनी गोंदा खुले से कई कलाकार लोक संगीत में उभरिन, आज अच्छा अच्छा नामी कलाकार बनिन। आज जैसे हमर अब गुरु चतुर साहू जी ले लो, आदरणीय ल, कि वो कोई गुरु नहीं बना है, लेकिन चंदैनी गोंदा के कहीं न कहीं गीत संगीत ल सुन के ही वो अपन आज प्रेरणा अतेक हो गए कि अपन सेकंड खुमान लाल साहू भी कहन तो कोई बुरा नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। मोर लिए भाई। निश्चित रूप से। बाकी दुनिया कुछ भी कहे, लेकिन वादन के पक्ष में, संगीत के पक्ष में, गीत के पक्ष में अगर कहन तो अभी हमर ये कबीरधाम जिला में सबसे अगर ज़्यादा मजबूत है लिखन में, संगीत में, तो चतुर साहू जी हैं। तो मैं तो युवा पीढ़ी मन ला यही कहूँ कि अच्छा चीज़ लिखो और समाज में अच्छा चीज़ संदेश दो, ताकि आने वाले तक समय में याद रखे रहे। आज तो आज चलिस गीत चल गया, आज दिन भर, काली कहाँ जाही ते पता नहीं चलो, तो फिर रेडीमेड बनाए से कोई मतलब नहीं। ऐसे एक मोर मानना रहिस। तो बहुत बहुत धन्यवाद है आप मन जो कीमती समय निकाल के समय दे हो, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद सर। आपो मन ला अउ ऐसने चैनल ला सब कलाकार ला लेके आगू बढ़ाओ अउ आप लोग आगे आगे तरक्की मिले हमर तरफ से, अउ यही धन्यवाद है भाई। जी, जी। तो संगवारी हो, ये रिहिन हमर बीच में गंगा दास मानिकपुरी जी, जेला आप मन सुने हो अउ जाने हो इंखर मन के कला संगीत के जीवन के बारे में। तो संगवारी हो, आशा करत हो हमर मन के गोठ बात आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस होही तो बिल्कुल वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू। चैनल में नवा हो तो मोर मितान के चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो यूट्यूब में। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज है, ओला भी लाइक कर लो संगवारी हो। अभी के लिए मोला दा विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहूँ मोर मितान चैनल में। तो अभी के लिए मोला दा विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन राकेश देवांगन के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।